اعوذ باللہ من الشیطان الرجیم بسم اللہ الرحمن الرحیم رب اشرح لی صدری ویسر لی امری واحلل عقدۃ من لسانی یفقہوا قولی. Dear audience, I'm again here with another episode of Kamyab Alumni Program, and this time I'm going to introduce another star which is working in the field, an alumna of UCP. She is the Deputy General Manager and Head of Talent Management and Organizational Development at Fatma Group of Industries. Fatma Group of Industries is a huge concern and big corporate concern. And she has done MS in HR from University of Central Punjab. Naima has written certain papers and presented those research papers in the conference also. And her experience with the industry is about 17 years. Since she is doing a very excellent job in the industry, and because of her what you call reputation and name in the industry, we have invited her over here. Before I go for actual questions, I will request Naima to please introduce herself as well, and where I have lacked, she can add something over there. Yes, Naima, and welcome Thank to you. this show. Thank you very much, Dr. Saab. It's a great honor that which institute has made me, that has called me for today this program. It's a great honor for me. I'm currently working as you have already told, that Head of Talent Management and OD in Fatma Group, and Fatma Group is working in fertilizer, textile, weaving and spinning units, and energy, sugar, mining and other businesses are also there, which are in process basically. So it's a conglomerate, and God has given me this strength that I should reach on this top of the organization, and definitely my institutes had added me some qualities in me, so that I have come to this point, and I'm working there very well. So it's all that I can say. This is wonderful, and I have got so many questions to ask you. Yes, sure. But let it be a bilingual sort of a interview, because we have started with English and we'll keep on talking English. Yes. And there are many people Yes. who may like Yes. to listen Yeah. to us in our national That language. would be good, yes. अच्छा, उर्दू भी हम बोल लेंगे, Yes, कोई बात sure, नहीं, sure, और इसमें why कोई not? शर्म की तो बात नहीं है, जी जी और जरूर हमारा जरूर फख्र जरूर. है. Yes. अच्छा, नाइमा ये बताइए कि what was your learning experience? आपने UCP में क्या सीखा स्पेशल, which you would like to mention? UCP ने मुझे बहुत सिखाया, और ये UCP की लर्निंग ही है जो हमें यहाँ तक लेके आई है, क्योंकि जो भी एक दर्सगाह है वो बेसिकली आपको नर्चर करती है दैट हाउ यू हैव टू वर्क इन योर प्रोफेशनल लाइफ. क्योंकि जब हम डिग्रीज हासिल करने के लिए आते हैं यूनिवर्सिटी में, तो देयर आर मैनी मोर टीचर्स विद अस, जो कि एक प्रोग्राम में हमारे साथ एसोसिएटेड होते हैं, डिफरेंट सब्जेक्ट्स होते हैं, डिफरेंट टीचर्स हमें पढ़ा रहे होते हैं, और उनका डिफरेंट वे ऑफ लीडरशिप होता है बेसिकली, विच वी हैव टू ऑब्जर्व एज अ स्टूडेंट. हमने सिर्फ CGPA पे नजर नहीं रखनी होती. वी हैव टू सी दैट विच डॉक्टर इज गिविंग इट्स टीचिंग्स टू अस, उसका क्या स्टाइल है डिलीवर करने का, कि वो अपनी स्किल्स को कैसे इन्हेंस कर रहा है, और वो हमारे अंदर वो चीज़ें कैसे डेवलप कर रहा है. बेसिकली दैट थिंग जो है ना, वो एक स्टूडेंट को एक पकड़नी चाहिए कि किस तरह मैं अपने जो मेरा लीडर सामने खड़ा है उसकी क्वालिटीज़ को मैं अपने अंदर कैसे इंडल्ज करूँगा, तो मैं डेवलप हो सकता हूँ मज़ीद. Because being a doctor, getting a PhD degree is not an easy task. So जब आप आते हैं यूनिवर्सिटी के अंदर, तो आपके पास डिफरेंट टीचर्स होते हैं. जैसे मैं अगर अपना देखूं, तो मुझे डॉक्टर सलमान ने पढ़ाया, डॉक्टर वहीद ने सब्जेक्ट्स लिए, डॉक्टर नदीम वाज आल्सो देयर, डॉक्टर जफर इकबाल जदून वाज देयर, डॉक्टर आयशा अजहर वाज देयर, एंड मैनी ऑफ द नेम्स आर मिसिंग फ्रॉम माई माइंड दिस टाइम. लेकिन ये मेजर लोग थे जिन्होंने पढ़ाया हमें, और अगर मैं देखूं तो मैंने इन सबसे लीडरशिप क्वालिटीज़ ली हैं. So you have to take those things, and definitely you have to see कि जो आपका सब्जेक्ट आपको पढ़ाया जा रहा है इसका क्रक्स क्या है. Yes. Why that subject is being taught to you, क्यों पढ़ाया जा रहा है, and what you have to give to community from that subject. कम्युनिटी को हम किस तरह से देते हैं? कम्युनिटी को हम इसी तरह देते हैं कि that when you are
hired in an organization, so what results you have to produce. वो उन्हीं सब्जेक्ट्स की बुनियाद पे ही आप वो रिजल्ट्स प्रोड्यूस कर रहे होते हैं. सो व्हेन वी कम टू एन इंस्टीट्यूशन विच इज गिविंग यू द स्ट्रेंथ टू वर्क इन अ कंपनी, यू हैव टू सी दैट क्या लीडरशिप क्वालिटीज, क्या एनालिटिकल स्किल्स एंड क्या बिहेवियरल स्किल्स मैं अपने अंदर लेके जाऊंगा इस यूनिवर्सिटी से टू फ्लरिश इन एन ऑर्गेनाइजेशन, टू compete in an organization where there are so many students coming from different academias. जो डिफरेंट जगहों से लोग आ रहे होते हैं, वहां पे आपने अपने आप को अपनी स्किल्स के लिहाज से कम्पीट करना होता है. यू आर देयर एज अ प्रोडक्ट. जो प्रोडक्ट जितनी अच्छी होगी उतनी ही अच्छी सेल होगी, उतना ही उसका नाम होगा, उतना उसका इमेज बिल्ड होगा मार्केट के अंदर. और डेफिनेटली अदर पीपल विल सी यू, विल कॉपी यू, विल डुप्लीकेट यू. देन हमारे यही होता है ना कि जो भी एक इन केस कोई चैनल मशहूर हो गया है, कोई इंस्टीट्यूट मशहूर हो गया है, कोई ऑर्गेनाइजेशन मशहूर हो गई, या कोई मार्केट में कोई प्रोडक्ट मशहूर हो गई है, तो अदर पीपल ट्राई टू इमिटेट दैट, ट्राई टू कॉपी दैट. तो हमें जब हम उसको कॉपी करते हैं तो हमें देखना चाहिए कि कौन से अच्छे नुक्ते हैं जो हमने कॉपी करने हैं. और सम टाइम हमें ज़रूरत नहीं होती, हम अपना सैफियर ढूंढ लेते हैं कि यार मुझे कॉपी करने की ज़रूरत नहीं है, मैं इस चीज़ में अगर एक्सेल हो जाऊं, ये क्वालिटीज़ अगर अपने अंदर पैदा कर लूं, तो आई कैन बी द मार्केट लीडर. यस. अच्छा नाइमा, मैंने एक चीज़ नोट की. यू हैव सेड कि पीपल कम हियर इन दिस यूनिवर्सिटीज एंड दे आर फोकसिंग ऑफ वन थिंग, दैट इज देयर CGPA. And if they focus on their learning and leave CGPA aside, although CGPA and GPA will come to them by default, but their focus when they're learning, then they really learn. तो ये जो सीखने का प्लान है, ये किस तरह हम स्टूडेंट्स में डालें कि वो सिर्फ CGPA के लिए कोशिश ना करें, वो कुछ सीखने के लिए कोशिश करें. और जब लोगों का होता है कि मैं नंबर ले लूं और मैं किसी तरह, तो उसमें थोड़ा सा उनका वो एक्चुअल जो रिक्वायरमेंट है वो पूरी नहीं होती. इसके ऊपर कोई कमेंट्स दे दें. देखिए, जब सीखने का अमल है तो फिर उनकी जो एक सेल्फ लर्निंग वाला एक वो एक्सपोजर है ना, वो ज़रूर उन्हें होना चाहिए कि हाउ वी हैव टू लर्न, व्हाट वेज वी हैव टू यूज़ फॉर दैट. और उसमें स्टूडेंट्स के अंदर डेफिनेटली आपको शौक पैदा करना पड़ता है. वो कहते हैं ना कि जरा नम हो तो ये मट्टी बड़ी जरखेज है साकी. सो हमें स्टूडेंट्स को वो थोड़ी सी नमी प्रोवाइड करनी पड़ती है. उनके अंदर वो शौक उभारना पड़ता है कि हाउ यू हैव टू वर्क ऑन योर सेल्फ. ये चीज़ उन्हें सिखानी पड़ेगी टीचर्स की तरफ से कि जो भी काम करें बहुत ज़ील एंड ज़ेस्ट के साथ करें और पैशन के साथ करें. पैशन तो देखिए हमें अपने अंदर कभी भी मरने नहीं देना चाहिए. अच्छा, एक चीज जो इशू आता है ना, आपने कहा कि टीचर्स ये सिखाएं. यस, आई एम अ टीचर माई सेल्फ, यू नो इट. यस. हाउएवर आई फील अ डिफिकल्टी कि द स्टूडेंट्स हु कम, उनको पेरेंट्स ने नहीं सिखाया, उनको प्राइमरी टीचर्स ने नहीं सिखाया, उनको मैट्रिकुलेशन या उस पे नहीं सिखाया गया, बल्कि कॉलेज पे भी नहीं. और जब वो यूनिवर्सिटी पे आते हैं तो हम उनको एकदम से सिखाने की करते हैं कि भाई आपकी तवज्जो इधर नहीं इधर. वो बड़ा मसला होता है. तो इसके लिए आप क्या कहेंगे? देखिए, डिफरेंट स्टूडेंट्स जो हैं वो डिफरेंट बैकग्राउंड से आ रहे होते हैं. सम स्टूडेंट्स आर कमिंग फ्रॉम दैट बैकग्राउंड जहाँ पे माइट भी उनकी फैमिली में इतना ज़्यादा क्वालिफिकेशन पे ज़्यादा पहले इन्हिसार नहीं था और अब उसको जो है वो बेहतर समझा जा रहा है, उसकी तरफ अब आ रहे हैं. तो डेफिनेटली दे वुड बी हैविंग अ गैप. लेकिन कुछ फैमिलीज बहुत पढ़ी लिखी होती हैं. अगर आप उनके भी बच्चे देखें तो सम टाइम दे हैव ऑल्सो सम इनकैपेबिलिटीज़, या उनमें भी कुछ डेफिशिएंसीज होती हैं. क्योंकि अगर मैं आपको क्लियरली बताऊं तो आई एम अ वर्किंग लेडी, आई एम हैविंग 3 किड्स. मैं बहुत कम टाइम अपने बच्चों को दे पाती हूँ. मैं फुल टाइम 9 to 5 वाली जॉब कर रही हूँ. सो अभी लर्निंग एज है मेरे किड्स की. सो मेरी कोशिश ये होती है कि जब मैं उनके साथ जो उनको 1 घंटा भी टाइम दूँ ना, तो दैट शुड बी क्वालिटी टाइम. क्वालिटी टाइम हो और मैं उनके साथ कुछ गुफ्तगू इस तरह से करूँ कि उनको बताऊँ कि उनकी ज़िंदगी का मकसद क्या है, हाउ दे हैव टू बी अ ह्यूमन विद अदर पीपल. इंसानियत कैसे उनके अंदर आनी चाहिए और क्यों जरूरी है, और उनकी जिंदगी का मकसद बड़ा जरूरी है. फॉर दैट दे हैव टू थ्राइव. कि उन्हें अगर जिंदगी में मकसद नहीं पता तो फिर वो सारी जिंदगी वो इधर उधर ही होते रहेंगे. कभी आर्ट्स पढ़ लें, कभी फैशन पढ़ लें, कभी साइंस पढ़ लें, कभी मेडिकल पढ़ लें, वो यही करते रहेंगे. अपना लाइफ का पर्पस शुरू से ढूंढना बहुत जरूरी है. दैट व्हाट आई वांट टू बी. वैसे लाइफ का पर्पस होना क्या चाहिए?
मेरे लिहाज से तो लाइफ का पर्पस जो है ना वो अच्छा इंसान बनना होना चाहिए. That is the thing. This is what I wanted to listen. Thank you very much. क्योंकि देखिए हर चीज आ जाती है, आप फेम हासिल कर सकते हैं, आप पैसा बना सकते हैं, आप रिप्यूट बना सकते हैं, लेकिन अगर आपने अपने आप को इंसान नहीं बनाया ना तो फिर आप इंसानों को मुतासिर नहीं कर सकते. बिल्कुल सही. फिर आप अपना असर नहीं छोड़ के जा सकते. हम ईदी साहब की मिसाल लेते हैं. अ ग्रेट पर्सनैलिटी, शायद उन्होंने बहुत महंगा सूट जिंदगी में पता नहीं, मैंने तो कभी नहीं देखा. मैंने नहीं देखा. मैंने नहीं देखा उन्हें टीवी पे कभी भी. जब भी वो आते थे वो इतने सिंप्लिसिटी के साथ आते थे, बट उनकी पर्सनैलिटी का एक कैरिज्मा था. And that charisma comes with your self-actualization basically. कि आपकी जिंदगी में काज क्या है, आप करना क्या चाहते हैं, आप उसके लिए कितनी मेहनत कर रहे हैं, उससे दूसरे लोगों को क्या फायदा है. तो यही हमारी लाइफ का क्रक्स है बेसिकली, that we should be a good human, और फिर ही सब कुछ बनता है. अदरवाइज नहीं. आपने ईदी साहब का जिक्र कर दिया और मैं ठहर नहीं पा रहा. ईदी साहब को मैंने देखा सड़क के किनारे खड़े, और वहां पे ट्रैफिक रुक गई थी. Yes. और लोग अपनी गाड़ियों से उतर के, औरतें अपनी उतर के सब उनकी तरफ जा रहे थे, और द वुमेन वर जस्ट लुकिंग इनटू देयर पर्सेस, और मर्द अपने पेंट से वो निकाल रहे थे और उनको पैसे, और ईदी साहब मांग नहीं रहे थे. Yes, he was just स्टैंडिंग एट दैट टाइम. जब मैंने देखा एक नीचे बोरी पड़ी थी और एक वो था, तो लोग भाग भाग के उनकी तरफ जा रहे थे, और पैसे, और वो पैसे गिन नहीं रहे थे जी, बस उसमें डाले जा रहे थे. हाथ में पकड़ते थे, नीचे फेंकते थे वो बोरी के ऊपर, और वो वहां से फिर वो डब्बे में डाल देंगे व्हाटएवर. तो मैंने देखा दिस इज लीडरशिप. यस यस. दैट यू गेट द थिंग विदाउट आस्किंग. दैट इज समथिंग ग्रेट. इंसान ऐसा बने कि लोग उस पे एतमाद करें. और अच्छा, मेरे ख्याल फिर हम आते हैं उस तरफ. ये भी बात करना बड़ा जरूरी थी. डेफिनेटली. आपने बड़ी एफर्ट की है जी. 17 साल आपकी है. Yes. और बीइंग ए हाउसवाइफ एंड हैविंग किड्स, ये बड़ा मुश्किल काम है. मुझे पता है कि बच्चे पैदा करना, फिर उनको बढ़ाना, नर्चर करना, पहले 2 साल तो 3 साल तो बड़े ही मुश्किल होते हैं. एंड इफ द मदर इज नॉट अवेलेबल टू देम, तो ये सारी बातें. और उसके बाद आपने वैसे भी कोई, मेरा मेजर जो बड़ा क्वेश्चन है जनरल, वो ये है कि व्हाट एफर्ट्स यू हैड टू मेक फॉर दिस प्रोफेशनल ग्रोथ. देखिए, जब मुझे पता था दैट आई हैव टू एक्सेल इन माय प्रोफेशनल कैरियर, सो जिंदगी के हर स्टेज पे आई मेड इट वेरी क्लियर टू ऑल दोज पीपल हु वर अटैच्ड विद मी. जो मेरा वो कहते हैं ना इन सर्कल आपका, जिसमें आपके क्लोज लोग शामिल होते हैं, मेरे पेरेंट्स, मेरे सिबलिंग्स, फिर मेरे हस्बैंड, फिर मेरे बच्चे. मैंने सबसे पहले इन सबको कम्युनिकेट किया कि मेरे लिए क्या चीज़ इम्पोर्टेंट है. मेरे लिए मेरा कैरियर बहुत इम्पोर्टेंट है, क्योंकि हमारे पाकिस्तान के कॉन्टेक्स्ट में you were clear about your objective. Yes. And you conveyed it to them. Yes. This is very important. Yes. And because, this is a takeaway. Yes, it is a takeaway. I belong to a remote area, रहीमियर खान. वहाँ के भी एक गांव से, सरदारगढ़ उसका नाम है, वहाँ से मैं बिलोंग करती हूँ. और when I did my MBA, in my family no female was MBA. Oh. No female. मेरे एक कजन थे जो कि पढ़ने के लिए गए थे, इस्लामिया यूनिवर्सिटी से MBA करने गए थे. अच्छा. और उनसे मुझे पता चला, जो इंस्पिरेशन मिली. एंड इन इवन ऑल रहीमियर खान इट वाज अ न्यू डिग्री एट दैट टाइम. और UCP ने वहाँ पे अपना कॉलेज स्टार्ट किया और वहाँ पे MBA ऑफर किया उन्होंने. सो आई वाज द फर्स्ट वन इन माय फैमिली हु ऑप्टेड फॉर एन MBA. और मुझे जो अपनी कम्युनिटी से भी थोड़ा सा बैकलैश मिला, बिकॉज पीपल वर नॉट देयर टू ट्रस्ट के खवातीन जो है वो मेल्स के साथ बैठ के पढ़ेंगी, खवातीन मर्दों के साथ पढ़ेंगी. वो हमारी कम्युनिटी ऐसी थी, एक क्लास में बैठना, एक क्लास में. यस, आई अंडरस्टैंड दैट वाज अ बिग प्रॉब्लम. और फिर सब लोग ये देख भी रहे थे. मेरे लिए दैट वाज अ चैलेंज फॉर माई सेल्फ कि मुझे ये चीज़ करनी है और आगे प्रोफेशनल कैरियर में बढ़ना है. उसके अलावा मुझ पे ये जिम्मेदारी थी कि मेरे इलाके की खवातीन मेरी तरफ देख रही हैं. एक्चुअली आई वॉज ओपनिंग द डोर्स फॉर देम. यस, कि अगर मैं इसमें कामयाब हो गई MBA करने में और आगे प्रोफेशनल कैरियर में जाने में, तो मेरे पीछे बहुत सारी खवातीन के लिए वो दरवाजे खुल जाएंगे.
And alhamdulillah, now many of the females are there who have done the MBA degrees and other degrees too. वो abroad में भी पढ़ रही हैं और लोग इस चीज को मिसाल देते हैं कि जी बिल्कुल आप बेटियों को पढ़ा सकते हैं, उन पे ट्रस्ट करना बड़ा जरूरी है. हाँ. उन पे ट्रस्ट करना बड़ा जरूरी है और उनके साथ खड़े होना बड़ा जरूरी है. Yes. मसला ये है कि मैं भी टीचर हूँ और टीचर जब तक बोले नहीं ना उसको सुकून नहीं आता. मैं आपको बताऊं, मैं कहता रहता हूँ कि जिस बच्ची को आप ट्रस्ट नहीं करते कि ये यूनिवर्सिटी में जाएगी, कॉलेज में जाएगी तो कुछ खराब हो जाएगी, नाउजुबिल्लाह, वो अगर घर में भी रहेगी तो खराब हो जाएगी. डेफिनेटली. ये कोई बात नहीं है कि यूनिवर्सिटी में जाके जिसने नहीं खराब होना वो दुनिया के किसी हिस्से में चली जाए वो नहीं होगी. This is the thing which people should understand. Definitely. And one should try to nurture, जो कहते हैं लोगों के अपने बच्चों की तरबियत ऐसे करें कि वो इतने कॉन्फिडेंट हों और उन्हें बुराई अच्छाई के जो क्लैरिटी है. Yes. Clarity is very necessary, डॉक्टर साहब. Clarity actually. देखिए यही क्लैरिटी है ना कि हमें पता है कि हमने बाहर जाना है और हम तालीम के लिए जा रहे हैं. फिर अल्लाह ताला आपके रास्ते बनाता है. बिल्कुल सही. और यहाँ फिर मैं ऐड करूं, जिसने घर से कदम निकाला तालीम हासिल करने के लिए और वो रास्ते में मर गया, शहीद करार, तो वो शहीद. ये मैं नहीं कह रहा, ये अल्लाह के नबी ने फरमाया. और मैं अमूमन कहता हूँ भी टीचर क्लासेस में भी कहता हूँ कि जिसने कदम निकाला पढ़ने के लिए वो तो शहीद है. बिल्कुल. और जो पढ़ाने के लिए आया वो शहीद नहीं है. वो भी है. Definitely. वो तो देखिए वो एक बहुत बड़ा ड्यूटी अपने सर पे लेके आया है ना. Basically when we are studying and we have an objective of studies, चाहे हम घर में पढ़ रहे हैं चाहे यूनिवर्सिटी में पढ़ रहे हैं, हम ऐन हालत इबादत में. Definitely. और इसके हमें बेनिफिट मिलेगा आगे जाके कि तुमने अल्लाह के नबी की हदीस के ऊपर अमल किया. जी. आगे सॉरी मैं बीच में. जी. नो प्रॉब्लम एट ऑल. कोई बात नहीं. सो इट इज़ द वे कि मेरी फैमिली बड़ी क्लियर थी दैट व्हाट आई हैव टू डू, व्हाट आर माय एम्बिशंस. और उसके बाद जब मेरी मेरी पर्सनल जो लाइफ थी वो आगे बढ़ी, मेरे हस्बैंड मेरी लाइफ में शामिल हुए. सो आई वाज द फर्स्ट वन टू टेल हिम दैट व्हाट आई वांट टू डू इन माय लाइफ. यस. देखिए बहुत सारी लड़कियां इसको कम्युनिकेट ही नहीं कर पाती. वो अपना पहला फरीजा समझती हैं शायद किचन संभालना है. मैं अब तक आई लाइक टू डू कुकिंग. Whenever I have time on Sundays, on Saturdays, I love to cook for my family. और उसमें कोई प्रॉब्लम नहीं है. But again I will say that अगर आप मैनेज कर सकते हैं तो आपको जरूर करना चाहिए कि आप एक 10 to 15,000 में आप अपने पास एक कुक रख लें और जो आपके वो 8 to 9 आवर्स हैं प्रोडक्टिव, जिसमें आपने 3 दफा खाना पकाना है ना, वो 15,000 में खाना पकवा लें और अपना टाइम जो है वो वहां सर्व करें जहां पे आप अपनी कम्युनिटी को बेहतर रिजल्ट्स दे सकते हैं, जहां आप अपनी नस्ल को बेहतर रिजल्ट्स दे सकते हैं, जहां आप अपने मुल्क के लिए कुछ काम कर सकते हैं और इकोनॉमिक डेवलपमेंट में हिस्सा डाल सकते हैं. जरूरी नहीं कि आप लेबर वर्क करते रहें. जरूरी नहीं है. देखिए वही मैं कहूंगी कि यू हैव टू रिकॉग्नाइज योरसेल्फ कि अल्लाह ताला ने आपको किस लिए बनाया है. कभी भी अल्लाह ताला ने आपको किसी कमतर चीज के लिए नहीं बनाया. आपको हमेशा बड़े पर्पस के लिए, बड़े काज के लिए रब ने बनाया होता है. यू हैव टू रिकॉग्नाइज कि वो काज क्या है, वो पर्पस क्या है एंड हाउ यू हैव टू रीच बाय दैट. सिर्फ अपने लिए नहीं, लोगों के लिए भी देखें कि लोगों को मेरे से क्या फायदा हो सकता है और उसको मैक्सिमाइज करने की कोशिश करें. सो थ्रू दिस यू फ्लरिश योरसेल्फ एंड अदर्स टू. अभी तक आपने ये बताया कि आपने अपने घर से और गांव से कैसे निकली जी, लेकिन जो प्रोफेशनल ग्रोथ आपकी एक्चुअल कॉर्पोरेट सेक्टर में हुई, इंडस्ट्री में हुई, उसके बारे में कुछ बताइए. अच्छा, इसमें एक मिथ होती है हमेशा जो आजकल हमारे यूथ में भी पाई जाती है, जिसको मैं भी थोड़ा सा समझती थी कि डेफिनेटली इट इन्फ्लुएंसेस. हम नॉर्मली ये समझते हैं कि जी अगर आपके पास अच्छा रेफरेंस नहीं है तो आप अच्छी जगह पे जॉब हासिल नहीं कर सकते. इन माई केस इट्स ऑल फॉल्स. इट्स ऑल फॉल्स. मेरी जब लाहौर में फर्स्ट जॉब हुई थी that was through Rosie PK at that time. At that time Rosie PK अभी नया स्टार्ट हुआ था in 2007-2006. So I applied through that और मुझे वहाँ से डायरेक्ट कॉल आई. फर्स्ट इंटरव्यू मेरा टेलीफोनिक हुआ और उसके बाद सेकंड इंटरव्यू के लिए उन्होंने मुझे लाहौर में कॉल किया और सेकंड इंटरव्यू में उन्होंने मुझे ये भी कह दिया था कि आप अपना अपॉइंटमेंट लेटर लेकर जाएंगी साथ में. Because you had the guts and you could show it to them. Yes. सो दैट वॉज ऑल्सो एन HR जॉब. वहाँ पे अप्लाई किया. जब हम इंटरव्यू के लिए देने जाते हैं, अब तक मैं ये समझती हूँ कि जब हम इंटरव्यू के लिए जाएं
تو ہمیں اپنی فیلڈ کا پتہ ہونا چاہیے دیٹ فار وچ فیلڈ وی آر گوئنگ, اور اس کے گلوبل ٹرینڈز کیا چل رہے ہیں. یس, ناٹ اونلی دا کنٹری وائڈ ٹرینڈس, ہمیں کنٹری وائڈ ٹرینڈس پہ نہیں جانا, کیونکہ ناؤ میں گلوبل ورلڈ بھی نہیں کہتی, میں اب اس کو گلوبل بال کہتی ہوں. اٹ ہیز نو باؤنڈریز. آپ یہاں سے بیٹھ کے امریکہ میں انٹرویو دے سکتے ہیں, آپ یہاں سے بیٹھ کے امریکہ کے کینڈیڈیٹ کا انٹرویو کر بھی سکتے ہیں, آپ آن لائن جابس کر سکتے ہیں. بٹ اگین آئی ول سے دیٹ یو ہیو اسکلز ٹو کمپیٹ ان اے گلوبل ورلڈ, یس, اینڈ یو ہیو ٹو گین دیٹ. ہم فیس بک, ٹویٹر, انسٹاگرام ہر چیز یوز کرتے ہیں, نیٹ ورکنگ یوز کرتے ہیں, ہم وہاں سے اپنی پروفیشنل ڈیولپمنٹ کے لیے بھی چیزیں سیکھ سکتے ہیں جو نہیں کرتے. یوٹیوب پہ اتنے لیسنز موجود ہیں جو کہ آپ کو گھر بیٹھے وداؤٹ یوزنگ اے سنگل پینی آپ کو بہت کچھ سکھا سکتے ہیں. آپ کی پروفیشنل گرومنگ کر سکتے ہیں, آپ کی پرسنل گرومنگ کر سکتے ہیں, آپ کی کمیونیکیشن کو بہتر کر سکتے ہیں, آپ کو گلوبل ٹرینڈس سکھا سکتے ہیں کہ کیا ایچ آر کے کیا گلوبل ٹرینڈس ہیں. whenever I see anywhere تو میں ضرور پڑھتی ہوں کہ وہ کیا ہیں. اور ہیومن ریسورسز کی فیلڈ ایک ایسی فیلڈ ہے جس کو میں سمجھتی ہوں کہ کبھی بھی اس کو زوال نہیں آ سکتا, کیونکہ دیکھیں جو ٹیکنالوجی ہے نا وہ مشینز کو ٹھیک کر سکتی ہے, لیکن وہ کبھی بھی ایک ہیومن سائیکی کو ٹھیک نہیں کر سکتی. ہیومن سائیکی کو ہمیشہ ایک ہیومن ہی ٹریٹ کر سکتا ہے, مشین کبھی ٹریٹ نہیں کر سکتی. سو ہیومنس کی ہمیشہ مارکیٹ رہے گی, اور اسی لیے ہیومن ریسورس مینجمنٹ کی بھی ہمیشہ مارکیٹ رہے گی. سو دیٹ از دا تھنگ. اس کے ڈائمینشنز بدلتے رہیں گے, اس کے ڈائمینشنز بدلتے رہیں گے, اس میں ٹیکنالوجیکل انوویشن ضرور آتی رہے گی, لیکن یہ فیلڈ جس میں ایک ہیومن ڈرائیو کر رہا ہوگا ہیومن ریسورس مینجمنٹ کو, وہ کبھی بھی ڈپلیٹ نہیں ہوگی. ہم انالائٹیکل انالیسس جو ہے وہ سسٹم کے تھرو کر سکتے ہیں, سیپ اچھے انالیسس کرتا ہے اور بہت سارے انالائٹیکل ٹولز ہیں, لیکن جو پیپل آبجیکٹیوز ہیں, پیپل اسٹریٹجی ہے, وہ کبھی بھی مشین میڈ نہیں ہو سکتی. اس کی امپلیمنٹیشن کبھی بھی مشین میڈ نہیں ہو سکتی. اور ڈیفینیٹلی اسی طرح سے پیپل ڈیولپمنٹ کا جو کام ہے وہ بھی کبھی مشین میڈ نہیں ہو سکتا, وہ ہمیشہ ہیومن سینٹرک ہی رہے گا. سو اسی لیے جو ورڈ ہیومن ہے اس کو ہمیں بہت ڈیپلی انڈرسٹینڈ کرنے کی ضرورت ہے. اس کو ہم ریجیکٹ نہیں کر سکتے کہ ہم ماڈرن ہو گئے. بالکل. اچھا یہ بتائیے, آپ نے ابھی تک یہ نہیں بتایا کہ آپ کے پروفیشنل کیریئر میں ڈیفیکلٹیز کدھر آئیں, کیونکہ میں نہیں مانتا کہ کسی بھی آرگنائزیشن میں لوگ آپ کی ٹانگ کھینچنے والے نہ ہوں. ہاں ذرا میں تھوڑا سا جنیرک فارم میں بات کر دیے. دیکھیں آپ کو ہر جگہ مشکل لوگ بھی ملتے ہیں, نیگیٹو پیپل بھی ملتے ہیں, اور رکاوٹیں بھی آتی ہیں آپ کے راستے میں. یہ ہو ہی نہیں سکتا کہ ہم نے یہ پڑھا ہے کہ لائف از ناٹ اے بیڈ آف روزز. سو یو شوڈ بی ریڈی ایوری ٹائم فار آل ڈیفیکلٹیز. دیکھیے ہم میں سے کسی کو بھی نہیں پتا تھا کہ کرونا جیسی بہت بڑی چیز آ جائے گی جس کا کسی کو بھی پتا نہیں ہوگا, اور ایک دم سے ساری دنیا معذور ہو کے بیٹھ جائے گی. کسی کے بھی مائنڈ میں نہیں تھا, حالانکہ بہت بڑے وہ جو کہتے ہیں تھنک ٹینکس بیٹھے ہوئے ہیں, بٹ دے ور ناٹ ایکسپیکٹنگ سچ آف دا تھنگس, اور اس کے بعد سے ٹوٹلی بزنس ڈائنامکس ہی آپ کے چینج ہو گئے ہیں. سو پروفیشنل لائف میں ڈیفینیٹلی آپ کو پرابلمس آتے ہیں, بٹ میں تو ایک چیز کہوں گی کہ یو ہیو ٹو بی پازیٹیو. اگر آپ پازیٹیو انرجی کے ساتھ نیگیٹو لوگوں کا یا نیگیٹو انرجیز کا مقابلہ کرتے ہیں تو ہمیشہ پازیٹیوٹی جیت جاتی ہے. بالکل صحیح, الٹیمیٹلی وہی ہے. لیکن اس سارے پروسیس میں یو ہیو ٹو ٹیک کیئر آف یور سیلف دیٹ یو ہیو ناٹ چینج یور اون سیفیئر فرام پازیٹیو ٹو نیگیٹو. ٹھیک ہے, آپ نے نیگیٹو کا مقابلہ کرنا ہے پازیٹیوٹی کے ساتھ. آپ نے خود کو نیگیٹو نہیں کرنا. ڈونٹ سکب ٹو نیگیٹیوٹی. کہ اینڈ پہ پتہ چلے کہ ہم تو خود ہی سارے کے سارے نیگیٹو ہو گئے. عموماً وہ جب ریئیکشنری ہوتا ہے تو ایسا ہو جاتا ہے. That should not be there. That should not be there. دیکھیں آپ کے جو مخالفین ہوتے ہیں نا, ان کو کیا پروفیشنلی کیا انسیکیورٹیز ہوتی ہیں, that she or he will replace me first of all, یا they are not from my group. groupings یا اس طرح کی چیزیں سم ٹائم ہوتی ہیں پروفیشنلزم میں. تو میں یہ کہوں گی کہ آپ کو کسی طرح کی پولیٹکس کا حصہ نہیں بننا چاہیے, آپ کو کسی طرح کے گروپس کا حصہ نہیں بننا چاہیے. یو شوڈ اسٹک ٹو یور کمپنیز آبجیکٹیوز. آپ کی کمپنی کیا چاہتی ہے,
آپ کی کمپنی کیسے گرو کر رہی ہے, آپ اس کی گروتھ میں کیسے حصہ ڈال سکتے ہیں. پالیٹکس کی بجائے پرفارم کرتے رہے. یس, دس از دی بیسٹ وے دس آف از دی ڈوئنگ بیسٹ وے. پالیٹکس. یس, کہ آپ نے اپنے آبجیکٹیوز پہ نظر رکھنی. جب دوسرے آپ کے خلاف پلاننگز کرنے میں بزی ہوں, آپ اپنے آبجیکٹیوز اچیو کرنے میں بزی ہوں بیسیکلی, تاکہ وین کہیں پہ بھی کسی فورم پہ بھی اگر آپ لوگ بات کرنے بیٹھیں تو پھر آپ کو یہ پتا ہو دیٹ what are my achievements, what are my accomplishments, what addition I have made to the company. سو وہاں پہ آپ اپنے آپ کو بہتر طریقے سے پریزنٹ کر سکتے ہیں اور بہتر طریقے سے کمپیٹ کر سکتے ہیں. اور ڈیفینیٹلی جو ادر پارٹی ہوتی ہے پھر وہ ڈپلومیسی میں یا اس میں لگی ہوتی ہے, کمپٹیشن میں لگی ہوتی ہے, تو وہ مائٹ بھی اتنا اچیو نہیں کر سکتے. ایکچولی یہ بات آپ کی صحیح ہے کہ میرا بھی آبزرویشن یہ ہے کہ پیپل ہو آر فیئرفل, یس they create a lot of problem. یس fearful جو ہوتا ہے نا, جو ڈرا رہتا ہے, تو یہ ڈرو پروگرام جو ہے یہ کام خراب کرتا ہے. ڈیفینیٹلی جو جتنا کانفیڈنٹ ہوگا وہ پالیٹکس میں بھی نہیں پڑے گا اور وہ لوگوں کو انکریج بھی کرے گا. اور آپ جتنا اپنی ڈیولپمنٹ کرتے ہیں لوگوں کو انکریج کر کے, people become your friends and supporters. یہ بڑا مسئلہ ہے کہ لوگ جو ڈر جاتے ہیں کہ یار یہ میری جگہ نہ لے لے, جبکہ ایسا ہو ہی نہیں سکتا, کوئی کسی کی نہیں لے سکتا جگہ. ڈیفینیٹلی ڈاکٹر صاحب. اور ایک چیز میں ایڈ کروں گی کہ دیکھیں ڈیفینیٹلی آلویز وین وی اسٹارٹ آور کیریئر وی ول اسٹارٹ فرام دا انٹری پوزیشنس, انٹری لیول پوزیشنس, جو کہ چھوٹی مائنر پوزیشنس ہوتی ہیں. ایون ہم MBA کر کے جا رہے ہوتے ہیں یا BBA کر کے جا رہے ہوتے ہیں. So from very first step you should be confident enough in your personality کہ میں نے اپنی آرگنائزیشن میں کیا بینیفٹ لانا ہے. کچھ چیزیں چل رہی ہوتی ہیں اسٹریم لائن, آپ کو ہمیشہ چیزوں کو اینالائز کرنا چاہیے کہ جو چیز چل رہی ہے اس میں میں مزید بہتری کیسے لا سکتا ہوں, ایفیشنسی کیسے آ سکتی ہے. اور اگر آپ کے مائنڈ میں کوئی آئیڈیا ہے اس کو اپنے سینئرز کے ساتھ ڈسکس کرنے سے کبھی نہیں گھبرانا چاہیے. کہ یہ سوچیں کہ جی اچھا ایک ہیڈ HR بیٹھا ہوا ہے اور میں ایک آفیسر HR ہوں, تو میں یہ بات کروں گا تو شاید وہ نہیں سنیں گے یا کہیں گے اس کے دماغ میں یہ بات آ گئی ہے. نہیں, وہ جو آپ کے انٹرنل فیئرز ہوتے ہیں بیسیکلی. سو فرسٹ آف آل یو ہیو ٹو کل یور انٹرنل فیئرز کہ مجھے یہ بات کرنی چاہیے نہیں کرنی چاہیے, اگلا سنے گا نہیں سنے گا. نہیں, آپ کو اگر وہ مائنڈ میں آئیڈیا آیا ہے یو شوڈ پریزنٹ دیٹ, اینڈ مائٹ بی دیٹ از دا ٹریگنگ پوائنٹ آف یور کیریئر. کہ اچھا وہاں سے آپ کو وہ اسائنمنٹ مل جاتی ہے دیٹ یو ہیو ٹو ورک آن دیٹ, اور اس کے اچھے ریزلٹس نکلتے ہیں. تو ڈیفینیٹلی کمپنیز جو ہیں وہ اپنے ٹیلنٹ کو پہچانتی ہیں اور اوپر لے کے آتی ہیں. سو اٹ از مائی کیریئر گروتھ. میں آپ کو بتاؤں کہ میں نے کبھی بھی کچھ اسائنمنٹس ایسی تھیں جن میں میں نے والنٹیئر کرنے سے نہیں اپنے آپ کو پیچھے کیا کہ آئی ایم آلریڈی برڈنائزڈ, میرے پاس اپنا چنک آف ورک ہے کمپلیٹ کرنے کے لیے اور مجھے کوئی اور کام نہیں کرنا. نہیں, یو شوڈ بی اے سپورٹیو ہینڈ ٹو یور کولیگس, ٹو یور سینئرس اینڈ یور ادر ڈپارٹمنٹس ٹو. کہ آپ کو ان کے ساتھ اچھے طریقے سے بات کرنی چاہیے اور ان کی بھی پرابلمس سننے چاہیے, انڈرسٹینڈ کرنے چاہیے, اچھا مشورہ دوسرے کو دینا چاہیے, اچھی ریکمنڈیشنس دینی چاہیے. جہاں پہ بھی آپ سپورٹیو رول پلے کر سکتے ہیں ضرور کریں. دیٹ برنگس چینج. یہ جو ہماری پروفیشنل انسیکیورٹیز ہوتی ہیں وہ بہت حد تک ختم ہو جاتی ہیں وین یو آر سپورٹیو ٹو. پتہ چل رہا ہوتا ہے آپ کو کہ دوسرا بندہ میرے ساتھ انسیکیور ہے, میرے ساتھ نان سپورٹیو ہے, میرے ساتھ نان کوآپریٹو ہے, بٹ یو کین ٹیک فرسٹ اسٹیپ ٹوورڈز پازیٹیوٹی. وہ کلیش آپ ختم کر دیں. مائٹ بھی وہ نہ پاؤں بڑھا سکتا ہو, آپ بڑھا دیں وہ پاؤں. اچھا یہ بتائیے کہ یو ہیڈ بین اے اسٹوڈنٹ آف UCP اینڈ یو ہیو اسٹرگلڈ اے لاٹ, اور واٹ ایڈوائس یو ول گیو ٹو دی پریزنٹ اسٹوڈنٹس جو اس وقت پڑھ رہے ہیں کہ وہ کن لائنوں پہ سوچیں, کن لائنوں پہ کام کریں؟ دیکھیں تعلیم انسان کسی نہ کسی مقصد کے لیے ہی حاصل کرتا ہے ڈیفینیٹلی, اور وہ سب سے پہلے ہمیں وہ مقصد پتہ ہونا چاہیے. وی آر ناٹ ہیئر, سمپل ورڈز میں کہوں گی کہ اسٹوڈنٹس آر ناٹ ان ایجوکیشنل انسٹیٹیوٹس ٹو ڈو اے پارٹی. ہم نے یہ ہمارے لاسٹ ایئرز ہوتے ہیں ہماری تعلیم کے, اس کے بعد وی آر ان دا اکانومی ٹو جنریٹ بینیفٹس فار آور کنٹری. ہم نے اس ملک کی آرگنائزیشنس میں جانا ہے یا ہم نے اپنا بزنس کرنا ہے یہاں سے باہر جا کے, تاکہ ہمارا اپنا فیملی خوشحال ہو سکے اور ہمارا ملک بھی خوشحال ہو سکے, اور جس علاقے میں رہ رہے ہیں وہاں پہ بھی خوشحالی آ سکے. سو اس کے لیے آپ کو اپنے آپ کو اتنا بہتر بنا کے جانا ہے باہر دیٹ واقعی پروسپیرٹی آئے, کوئی چینج آئے آپ کے دم سے. آپ اپنا بزنس کرنے جا رہے ہیں تو بھی آپ کے اندر کچھ سکلز ہونی چاہیے. ہاؤ ٹو آئیڈینٹیفائی کہ آپ نے اپنے بزنس کو کہاں لے کے جانا ہے, یا آپ نے اپنی جاب میں کہاں پہ گرو کرنا ہے. آپ کے اندر مائنڈ فلنس ہونی چاہیے, آپ کے اندر ریسورس فلنس ہونی چاہیے کہ جی
with minimum resources how we have to do and how we have to generate the profits And add value. yes and add value That definitely is and the add thing. value और जिस तरह के भी circumstances आ जाए हमने घबराना नहीं है हाँ, हमने डटे रहना है बिल्कुल अपनी सही। पोजीशन के ऊपर देखिए और- कोरोना हैज गिवन यू मेनी स्ट्रेटजीज और हजरत अली से किसी ने कहा कि आप पे कभी कोई मुसीबत आई, उन्होंने कहा नहीं, मुझ पे मुश्किलात आई, यस हाँ वो मुसीबत बन गई अगर मैं घबरा गया। यस तो ये जो घबराने वाली बात है ना, कोई लोग कहते हैं मैं घबरा गया, ये फिर घबरा गए तो मतलब है फेल हो गए। यस यस इससे निकलना है हमें। अच्छा, एक और चीज़ जो आखिरी में बात करना चाहूँगा, उसके बाद समाप्त करते हैं। Right. ये बताएं कि when I was in BCom, I'm talking of 1972-73, ओके probably you were not born. No, definitely you were not born. यस I remember that we had not heard of one machine which is known as computer. राइट कोई बात ही नहीं थी। उसके बाद कोई 20 साल के बाद कंप्यूटर का जिक्र आ गया था, या लेकिन उसके ऊपर कोई ज़्यादा तवज्जो नहीं थी। राइट लेकिन पता ये चला कि कंप्यूटर के सीखे बगैर गुजारा नहीं है। गुजारा नहीं है और मैंने एन मिड करियर में कंप्यूटर के ऊपर थोड़ी सी रिसर्च की आपने और नहीं, थोड़ा सा काम किया। right. कोई खुसूसन आया, मैं ट्रेनर, तो मैं ट्रेनिंग कराने के लिए मुझे पावर पॉइंट स्लाइड्स बनाने, वो मैं खुद से बनाता हूँ, किसी से नहीं बनवाता। और ये जब तक स्किल ना हो तो यू कैन नॉट you cannot do that yes definitely एंड आई वुड से कि देयर अनदर प्रॉब्लम, उसके ये इस बात को 20 साल से ज़्यादा हो गए, 24 साल हो गए। 24 साल में एक और चेंज आएगी, right अब आर्टिफिशियल इंटेलिजेंस। yes ये मिड कैरियर में मेरे साथ ये था, अब एंड ऑफ कैरियर शायद ये हो रहा है। ये हो रहा है एंड व्हाट डू यू थिंक, व्हाट डू यू फोरसी फॉर द स्टूडेंट्स कि व्हाट न्यू थिंग्स आर लाइकली टू कम अप आफ्टर मे बी 10 years or so, जो विच दे हैव नॉट हर्ड ऑफ, उसका क्या करें और उसके बारे में कोई गाइड करें? देखिए फर्स्ट ऑफ ऑल तो हमें टेक्नोलॉजी को वेलकम कहना चाहिए। दैट इज वंडरफुल। Yes, you should be ready for the change and you should be adaptive to the change. क्योंकि change is the only constant. सबात तगय्युर तो है ज़माने में, दैट इज द ओनली कांस्टेंट थिंग that व्हिच is इज the only constant कि ये होता रहेगा। So you should be adaptable enough for that और mentally अपने आप को प्रिपेयर रखना चाहिए। जब आप किसी चीज से ये कहते हैं ना कि नहीं ये तो मेरे टाइप की चीज नहीं है, मुझे इसको लर्न नहीं करना, एट दैट पॉइंट यू आर फॉल्स बेसिकली। एट दैट पॉइंट आप अपने आप की नफी कर रहे होते हैं। मैं ये समझती हूँ कि इंसान को अल्लाह ताला ने अशरफुल मखलूकात बनाया है, वो किसी वजह से बनाया है, हमें तमाम मखलूकात से अशरफ कर दिया है बेसिकली। इतनी इज्जत रब ने दे दी और एक ब्रेन हमारे अंदर रख दिया विच इज सेकंड टू हिम, तो हमें उसको कभी भी नीचे नहीं लाना। वो इम्पोर्टेंस जो अल्लाह ताला ने हमारी बनाई है उसको हमें समझ के रखना है कि हर चीज के ऊपर इंसान गालिब आ सकता है। और जब तक आप ये सोच रखेंगे कोई भी चीज आपके ऊपर गालिब नहीं आती फिर। बिल्कुल सही। यस सो बिल्कुल डेफिनेटली दुनिया चेंज हो जाएगी। टेक्नोलॉजिकल जो इम्प्लीकेशंस हैं, एप्लीकेशंस हैं, दैट आर ग्रोइंग वेरी फास्ट। लेकिन अगेन आई विल से कि ह्यूमन ब्रेन खत्म नहीं होगा, वो नहीं होगा, वो नहीं होगा। ये तमाम चीजें उससे नीचे हैं, ये ह्यूमन ब्रेन ने बनाई हैं, उसी ने जनरेट की हैं, वो लेके चल रहा है इनको। सो जब तक आपकी ये सोच रहेगी आप उसके ऊपर जो है वो गालिब रहेंगे। लेकिन जब आपने इनको गालिब कर लिया तो फिर हम डोमिनेंट हो जाएंगे उससे। और डेफिनेटली हमें सीखने का अमल कभी भी छोड़ना नहीं चाहिए। मैं आपको बताऊं, जब ये टच स्क्रीन मोबाइल्स आए, मैं अभी तक अपने फोन से इतनी फ्रेंडली नहीं हूं जितनी मेरी बेटी मेरे फोन से फ्रेंडली है। Yes. Many of the features of iPhone I don't know and even I'm not interested in those things. Because you don't have time either. I don't have time. मेरी बेटी बता रही होती है मामा ये भी इसमें फीचर है, मामा ये भी इसमें फीचर है। So it is your interest basically कि आप कितना उसमें इंटरेस्ट लेते हैं और वो कितनी आपके लिए जरूरी भी है। एंड हाउ मच टाइम एम्पल जो हमारे पास वेला टाइम होता है वो कितना है आपके पास एक्चुअली। सो व्हेन वी आर इन प्रोडक्टिव थिंग्स तो हमारे पास वो टाइम कम होगा। बट डेफिनेटली वी शुड से वेलकम टू द टेक्नोलॉजी, अदरवाइज वी कैन नॉट थ्राइव इन दिस कॉम्पिटिटिव What वर्ल्ड। I've understood from your talk is that the new students, for the students I am saying Yes. that Yes. you should always be prepared to accept change. Yes. And you should always be prepared to accept new technology. New technology, And yes. you should always be prepared to get adaptable. Yes.
you should be adaptable. Yes. اور چیزوں کو اور اس کے یہ نہیں کرنا کہ یہ کفر ہے یہ حرام ہے یہ نہیں, آپ جو بھی چیز آتی ہے اس کو لیں. Yes. اور مجھے اچھی طرح یاد ہے کہ جب ایک مدرسے میں مجھے بلایا گیا, بڑی پرانی بات ہے, انہوں نے کہا یہ کمپیوٹر کیا نازل ہو گیا یہ کیا. اس وقت میں نے انہیں کہا تھا, میں نے کہا کہ یہ کمپیوٹر کی اچھائیاں بھی ہیں اور برائیاں بھی ہوں بھی گی, ہیں. Yes. اور اچھائیوں کے لیے آپ اس کو یوز کریں. Yes. اور آج ہر مدرسہ بھی کر رہا ہے, میں دینی مدرسے کی بات کر رہا ہوں, اور ہر جگہ یہ چل رہا ہے. بہت اچھی بات ہے. دوسرا یہ ہے کہ چینج کو کبھی ریزسٹ نہ کریں, وہ آنی ہے اور آپ کے ریزسٹ کرنے سے رکنی نہیں ہے. اس کو اڈیپٹ اس طریقے سے کریں کہ اس کی اگر کوئی برائیاں آپ کو نظر آتی ہیں تو وہ سب سائڈ ڈاؤن کر دیں, وہ سائڈ پہ کر دیں. So, ladies and gentlemen, I thank Naima Nazir for her presence over here. اور انہوں نے بہت ٹائم نکالا ہے, اور یہ جس قسم کی ان کی مصروفیات ہیں اور جس لیول کے عہدے پہ کام کر رہی ہیں, یہ ٹائم نکالنا بڑا مشکل کام تھا, for which I am so grateful to her. اور اینڈ پہ میں صرف یہ کہوں گا کہ the takeaway of this today's discussion is that students or anybody in Pakistan should know کہ what they are going to achieve. ان کے objectives clear ہونے چاہیے. clarity of mind جو ہے نا وہ بہت ضروری ہے, اور بغیر کلیئرٹی کے ہم کام نہیں کر سکتے. دوسری بات یہ ہے کہ ریزیلینس. ہی ہیز اسٹرگلڈ فار 17 ایئرس, اور اسٹرگلڈ فرام اے گاؤں, بالکل ولیج لیول سے, اور جہاں پہ تعلیم کا کوئی زیادہ رواج خصوصاً خواتین کے لیے نہیں تھا, اینڈ شی واز دی فرسٹ پرسن ٹو کم آؤٹ ایٹ دا یونیورسٹی لیول, اور یہ انہوں نے اوروں کے لیے بھی راستہ کھول دیا. تو یہ ریزیلینس اور جو کام آپ کر رہے ہیں اس کے ساتھ جڑے رہنا, لگے رہو, یہ بہت ضروری ہے. اور تیسری بات یہ ہے کہ ڈو ناٹ ورک فار دا CGPA, ورک فار لرننگ, اینڈ CGPA will come out as a default. اور آپ نمبروں کے پیچھے نہ جائیں, آپ سیکھنے کے پیچھے جائیں, نمبر تو آ ہی جائیں گے. اور اگر کبھی نمبر لیٹ سے کم بھی آ جائیں تو کارپوریٹ سیکٹر میں, انڈسٹری میں آپ کی سکلز اور لرننگ کو ویلیو کیا جائے گا. اور ایک اور چیز جو ہم بات کرتے رہے اس کا یہ نٹشل ہے کہ academic knowledge is a very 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 important thing, but it should be associated with skills. اگر آپ کو سکلز نہیں آتی اور رٹے مارے ہوئے ہیں اور وہ اکیڈیمکلی آپ بڑی تقریر کر سکتے ہیں اس کے اوپر, اور اس کو آپ پریکٹیکلی امپلیمنٹ نہیں کر سکتے, آپ کمپیوٹر یوز نہیں کر سکتے, آپ کوئی اور آپ کو سافٹ ویئرس کا علم نہیں ہے, تو پھر آپ فیل ہو جائیں گے. آپ کو سکلز جو ہیں, جو ٹولز ہیں, ان کو بھی ساتھ لے کے چلنا ہے. تو تھینک یو ویری مچ نائمہ, آئی ایم سو گریٹفل, اینڈ تھینک یو ویری مچ ایوری who is listening to us, and this is a wonderful program, and I hope to see you next time. Allah Hafiz. Allah Hafiz.